बोला बोला दुर्गा मैया की। संवरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल। दिसंग भाई राइटर दीपेश संवरिया। डीजे मनीष रक्सौल। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में मैया रहेले, कौना दिशा में मैया रहेले या रहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में मैया रहेले, कौना दिशा में मैया रहेले। गर्मी होके चाहे होके बरसात, कैसे के दुखवा सहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में मैया रहेले, कौना दिशा में मैया रहेले, कौना दिशा में मैया रहेले या रहेले। संवरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल। म्यूजिक बाय सुबोध राजा। दिलवा में अस लागल दर्शन ला जाइब, माई शेरा वाली के चुनरी चढ़ाइब, चुनरी चढ़ाइब, चुनरी चढ़ाइब। दिलवा में अस लागल दर्शन ला जाइब, माई शेरा वाली के चुनरी चढ़ाइब। हमरा से भइल का बोला न गलती, काहे ना एक बार कहीने। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में मैया रहेली, कौना दिशा में मैया रहेली। संवरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल। दिसंग भाई राइटर दीपेश संवरिया। डीजे मनीष रक्सौल। कौना दिशा में मैया रहेले। बेटवा से दूर होके बड़ी मैया दुलरी, लेके बउआत बनी हम लाल चुनरी। ए माई कहाँ बारे हो? हम बेटवा से दूर होके बड़ी मैया दुलरी, लेके बउआत बनी हम लाल चुनरी। मुना सुबोध दीपेश हर के फेकन के गलती ना कहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में मैया रहेले, कौना दिशा में मैया रहेले। संवरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल।